हे भगवान, कितना काम हो गया, ओढ़ाणा हो गया, रोटी बना के। बोझे मरगी। के सै भागवान यो? के है खजाना? के बात, दिन में गोस्यां में तारे दिखण लागे, तन्नै बगा बगा मारण लारी? मन्नै तो इसा लागे, मन्नै नहीं थमनै दिखा तारे, थमनै दिखता कोनी के लेके आई हूँ। और तू ताहला नू बगा के मारे के फिर लेके आई तो? तो के करूँ, तो सिर में नहीं गड़े। मेरा न तो किमे इस ढाल करे, तो किमे हीरे हारे लाग रहे हो तेरे में किमे। हीरे तो कोनी, पर मन्नै तो नू सोची थी बढ़िया घर में जाऊंगी, हैं, ठाठ बाट तै रहूंगी। मन्नै के बेरा ये दिन देखणे पड़ेंगे मन्नै, हैं, गोबर में हाथ देणे पड़ेंगे, री उपले ठा के ल्याणे पड़ेंगे, अक भैंसां का करना पड़ेगा। इसी तो मैं थी कोनी, इस घर में आके कर दी थारे बरग्यां नै। अच्छा, घणी सर पर चढ़ने की जरूरत कोन्या। सर पर कौन चढ़ा है? मैं बताने ला रहा, काम सारे करने पड़ेंगे घर में, सब किमे करना पड़ेगा, गोबर बारी का भी करना पड़ेगा, रोटी टुक का भी। ऐस कदे नहीं सोचे, सपने तो नहीं ले लिए तन्नै, ऐस में रहूंगी, नू करूंगी, सपने लिए तन्नै फिर। मेरे तो सपने सपने रह गए बनकर। तो सपने रहेंगे, हकीकत में आ जा, हकीकत में जीना सीख ले आड़ै। जिसी लाइफ सै ना, उसी हिसाब तै जी ले, सारे काम करने पड़ेंगे। तो करने लाग रही। हाँ तो बस तो, ये 3-2-5 कोनी चाल, कदे नहीं सोचा 3-2-5 चला लेंगे अपने आड़ै। ज्यादा स्याणपत में पां धरने की जरूरत कोनी है। स्याणपत में पां थम मत धरो, ठीक है? नहीं, जड़ै तै आई थी ना, उड़ै भेज दूंगा उल्टी, समझ गई? यही सोच सै के थारी, इतनी गंदी सोच रखोगे दिमाग में थम। सोच तेरी देख ले तू। अरे मन्नै तो देख रखी, मैं थारे परिवार नै देख रही हूँ। मेरे परिवार नै के देखे, मेरा परिवार तो नू चाल रहा है, सदा ही नू चालदा रही, आगे भी नू चालेगा। तो तेरी सोच सुधार ले ना। चालेगा के, मन्नै चलाना पड़ेगा। अच्छा, सारी जिम्मेवारी मेरे पै आगी ना, तो सारा काम मन्नै ही करना पड़ेगा। बोल बाली काम कर ले, इन्हें दाऊ ठा के टेक दे, एनी एक्टिंग बाजी ना कर। इतनी सोच फिकर हो रही, ठा के धर दे फिर। इन्हें मेरी टेंशन कोनी, इसनै उपले की टेंशन होगी। इसा लोग मिला है। दिमाग खराब करके धर रखे। ये दूध भी होया है कि नहीं? हो रहा है। आए माँ। हाँ। ये दूध की बाल्टी भी कोनी मांजी के थमने? तो मांज दूंगी, क्या हो गया? प्लाट आला सारा हो गया के काम? प्लाट आला तो हो रहा है। किमे तो वो कर दे सै, मोनी करवाया आया होगा। हाँ, जरूर करवाओ, एक काम का भी हाथ कोनी लगाओ। और हाँ, लगाओ। एक बात बताओ। हाँ। थम तो नू कहो थे, नौकरी नाकरी लाग रही, वो तो किम्मे कोनी लाग रहे। कौन का कोनी लाग रहा? तन्नै नौकरी लाग रहा सै, लाग रहा क्यों कोनी? अरे मन्नै तो एक महीना हो लिया मम्मी, आई होड़ी, मन्नै तो एक दिन भी जांदे कोनी दिखे। अरे चल ना भी जाओ हो तो कम तै कम घर का काम में तो हाथ बटवा सकै है। मैं एकली लाग रही प्लाट में, वे एक आधा काम तो करवा सकै। ऊपर तै रोब और झाड़ै हैं वे तो। किमे रोब कोनी झाड़ै, चल जाएगा। नया नया ब्याह है, 15-20 दिन और रह लेगा, फिर जाणा सै, ये भाई नहीं रहेगा, सारी उम्र कमावेगा। छुट्टी कौन करया करे माँ? तो तन्नै की चिंता है, तेरा काम चालण लाग रहा है ना। तो चिंता मन्नै ना, और किसनै होवे? खर्चा तन्नै मिलण लाग रहा है, चल जाएगा, महीना 20 दिन और रह लेगा। खर्चा तो क्या हो माँ, आगे की जिंदगी भी तो पड़ी है बे। तेरे और बात तो नहीं जी में नू जाणै, यो चल जा तो इसकी गैल मैं चली जाऊँ, है ना? मैं जाण की कोनी कहंदी, मन्नै शौक कोनी जाण का, ठीक है? चल्या जागा, टेंशन ना ले तू, काम तै मतलब रख्या कर, तेरे तै तन्नै कोई मतलब कोनी उसतै। जावेगा भी और कमावेगा भी गा, और लाग रहा था भड़का दियो किसे नै, कोनी लाग रहा था, लाग रहा था, दिल्ली कंपनी में लाग रहा है। के बेरा कौन कान भर दे सै इसके, के इसनै बेरा पट गया लाग रहा, कोनी लाग रहा। अर कितने दिन झूठ बोलांगे, झूठ बोल बोल के तो काम कोनी चाले, सच्चाई तो इसकै आगे आवेगी, मैं ना बताऊंगी तो कोई पड़ोसन बता देगी। अर ना ये छोरा जावेगा तो इसनै तो बेरा तो पटेगा, कितने दिन लुकोवांगे। ले देखां सैं इतने चाले सै काम। बाद में कौन हो जाए? माँ की भी नहीं भरेगी। ठीक सो के? ठीक सां बेबे। आगे? आगे। बहू देखण? बहू देखण आए थे, किसीक सै दिखां। देख ल्यो, पाणी पी ल्यो पहली। पहली पाणी पीवांगे। देख ल्यो या बहू सै। ये दिखा ए बहू तेरा मुंह। दिखा मुंह तेरा। ओ, बहू तो बहुत सोहणी भाई, कित तै ले आए सो या? पां दाब दे। पां दाब दे ले यार, उतर जाएगी मेरी तो। देख ल्यो, बहू तो सोहणी है। बहू तो बहुत सोहणी भाई। हाँ, ए। कित तै आगी तेरै इसी बहू या? कित तै? हाँ? छोरा नौकरी लाग रहा ना, कोई जमीन ना, कोई अपणा कोठी ना कोई। यूं के कहो सो, बहू नै कोनी बता राखी कि वो हमनै जेळ में गिरवावैं सैं। अच्छा। छोड़ के चली जागी। चली जागी, चली कुकर जागी, और भी कोनी जाण। जा बेटा काम कर ले, ये बुड्ढी लुगाई तो न्यू करया करे सै, कोई किमी बोले, कोई किमी बोले। रसोई में जा। रसोई में जा, इन खातर चपाकी ल्या दे पो पो के ना। न्यू के जमाए कहण लाग गए तम ही, हमने थोड़ी घणी झूठ भी बोली सै। हमने तो बरात ले गए ना, दां ब्याह के ले आए सां। हमने तो सारी झूठ बोली सै। तम न्यू जमाए क्यों बेइज्जती करण लाग गए म्हारी? ना भाई, इसी सोहनी बहू आजकल का जमाना देख्या सै, ये बहू छोड़ के चली जागी, बिना बात खर्चा लागे रुक गया। चली भी जागी है तो बहुत सोहनी बहू सै। तमी जाण में राजी सो के? हम तो राजी सां खूब, इसी सोहनी बहू। मैं तो तन्ने सूधी बताया। हाँ, इसी सोहनी बहू। ना, ना भाई, आई सै बहू देखण। हाँ। आई सै बहू का मिस लेके देख ले तो। हैं? हाँ, ए, तम यूं बोल सके। ये क्या हो गया? सारी बोल सके। ये बात जाण दे और लियावांगे। हाँ, और लियावांगे। कोनी, तम तो बहू को जाण आई सो, और नहीं कोनी आई। और लियावांगे, भाज जागी तो। तो बढ़िया होगी तो भाज कोनी, आज थारे लखण बढ़िया नहीं सै तो भाज। हाँ, भाज जागी। लखण के सै, म्हारे के कोनी बता। ना भाई। और दाव झूठ बोल के एक नौकरी को लग गया छोरा, लग जाएगा। सारी झूठ बोली सै तमने तो। ये तो ये दिया बहू आई सै। मन छोरा ने कहनी पड़ेगी। हाँ। ये खिचड़ी रुंध रही हूँ मैं, बाकी मेरा शक था, अर किमे शुक्र मानिए लुगाई आ गई, इनने मेरा बहम ही दूर कर दिया। ये बाण दे उसने पूछूंगी, इन सारा ते पूछूंगी, के बात है, क्यां की झूठ बोली सब। ये तो कहा, सब क्यां की झूठ बोली। किमे दाल में तो काला है, नौकरी का तो पहले बेरा पाट गया, और क्या चीज की झूठ बोली ना, वो बेरा पाट करूंगी मैं। वो कौन डटूंगा मैं? इतनी झूठ बोल्या करो। सानी गेरनी सै। देख, तूड़ी भी इसमें थोड़ी पड़ी है, छोटने पाटी के धर दी उसने तो। यो के करण लाग रहा हूँ रे? भाभी, आप? हाँ, मैं। आप के करण आ गए आड़े? मैं के करण आऊं थी? तो सानी तो मैं गेर दूंगा, आप आराम कर लो घर ना, जाओ, मैं कर लूंगा आड़े का काम तो। आराम तो के करना है, मैं तो गोबर गेरण आई थी, सानी भी कर देंदी। तो माँ गेर देंदी गोबर, है अपना जरूरी कोई कोनी गेरे। क्या हो गया? और कोई किमे काम कोनी करवावे। एक तू ही है जो बस मेरा काम हाथ बटवा दे है। भाभी, आज आप किसी बात करने लग रहे हो? किसने क्या कह दी? किसे ने किमे कही कोनी, सारी बात का बेरा पाट गया मने। आंखों देखी कानों सुनी, ठीक? तने बेरा है, कम से कम तू तो बता सका था। मैं क्या बताऊं भाभी, आपने बेरा उसा ए मन्ने बेरा। अरे बेरा तो थमने सारे ने है। के बात है, वा तो बताओ, के बात है? एक भरोसा तेरे पे था, बाकी तन्ने भी वा तो भाभी बताओगे जिद्दे तो किमे बात होगी। अरे थमने किसे ने मेरे ते आज तक नू ना बताई, भाई नौकरी लाग रहा है अक नहीं। तो भाई नौकरी लाग रहा कोनी तो इब लाग जाएगा। कद लाग जाएगा? मन्ने तो लागे कोनी ढंग का, कभी लाग जाएगी नौकरी। भाई लाग रहा था पहला ब्याह तै। अरे आपके किसी ने कान भर दिए लागे मन्ने। कान कोनी भरे मेरे। तो? ठीक है, तू भी तेरी माँ के और तेरे भाई की सिखाए में चल रहा है। मैं तो किसी का सिखाए में कोनी चालदा। अब तो आपने किसने के कही है? मेरे तो कही कोनी किसी ने, मन्ने अपने काना तो सुनी है। गांव में तो लुगाई आई थी चार पांच, ठीक है? अक इसी बहू आगी थारे तो कित तै आगी और किस तरह आगी, थारा ना जमीन, ना तेरा छोरा नौकरी लाग रहा ना, और अरे मन्ने जो शक था ना वो मेरा पूरा हो गया, ठीक है? तो बेरा पाट गया मन्ने थारा। तो भाभी नौकरी कोनी लाग जा तो लाग जाएगा इब, के बड़ी बात होगी। अरे अखिल कद लाग जाएगा? कमाण के दिन तो ये है, के बुढ़ापा में कमाओगा? भाभी इसी किमे बात कोनी, मैं कमाण लाग रहा हूँ ना, तो भाई ने के जरूरत सै? काल ने तेरे भी बहू आओगी, सारी मेरा आओगी जिद की जिद देखांगे। भाई लाग जाएगा नौकरी। कितने दिन पार पड़ जाएगी, तू खुद सोच के देख। पढ़ाई इतना तो पढ़ने दो, लाग जाएगा नौकरी भाई, लागण का मैं है। नौकरी मैं करूंगी, मैं दिखाऊंगी कमा के। कहण में और करण में बहुत फर्क हो है। भाभी, आप किसी बात करो हो? थम नौकरी करने जाओगे, गांव में मेरे बापू की क्या इज्जत रह जाएगी? कोई बोलण कोनी देगा उसने। इज्जत, मैं के किसी की इज्जत उछालू हूँ? अरे तो इज्जत उछले जागी, नू कहता कि फलाना की बहू नू नू कमाण जा उड़ै है, कि सारे मर गए उनका। गांव में कोई बोलण जोगा कोनी छोड़ेगा। तो गांव में बोलण जोगे ना छोड़े ना, या बात थारे भाई ने सोचनी चाहिए। तो भाभी कमा लेगा भाई, के बात होगी? अखिल देख, तन्ने मेरा साथ देना हो तो दे, नहीं तो टाल कर दे। नो तो मन्ने के करना, मैं तो आपके गेल हूँ। ठीक है, हाँ। मेरे गैल है ना? हाँ। तो ठीक है, मन्ने बेरा, मन्ने जो करना है वो, ठीक है? बस तो जो किमे चाहिए, चीज चाहिए, बता दियो, मैं ल्या दूंगा। ठीक सै, इब मैं इन्हें कमा के दिखाऊंगी, खुद तो जा कोनी। ठीक सै भाभी, जो बढ़िया लगे वो कर लियो, मैं सानी के तो था, वार और करा दिया। इन्हें मैं सुनाऊं थी। सुने है? के सै, क्यों चिल्लाने लाग रही सै? चिल्लाऊंगी, इब तक तो कोनी चिल्लाया करती। बहुत हमने राजभोग खा लिए। के बात, बिजली बदली पड़गी के? पड़ेगी, पड़ी कोनी। ठीक है? जबान नहीं चलने लगी तेरी, कैंची की ढाल है। चलेगी, इब तक तो कोनी चाली, इब चलेगी कैंची की ढाल, ठीक है? जबान ने थोड़ी संभाल ले ना। जबान ने तू संभाल ले, ठीक है? जै नौकरी पर नहीं गया ना, आज तो तू खा ले रोटी। जै काल तो नौकरी नहीं गया ना, तो तने इसे टीकड़े दूंगी मैं, बांस तै भुंडा लागेगा उड़ै तै। नौकरी लाग रहा रे। अरे बेशरम, तेरी शर्म ने के लेके भाज गया? कित लाग रहा तू नौकरी? खुद भी थारे सै कोनी, हैं? तन्ने के बेरा, सपने सपने आण लागे के तन्ने? सपने मन्ने कोनी, सपने थमने आओगे इब। किसे ने बहका तो नहीं दी तू? बकवास नहीं, किसे ने कोनी बहकाई मैं, ठीक है? मन्ने सारी सच्चाई बेरा पाट गया है। इब समझ लिए, बता दी है, तेरे तै कई दिन हो कहंदे कहंदे, नहीं सोच लिए बहुत बुरा होगा तेरे गेली। दिमाग दुमुग चाल गया के भाई लुगाई का, एकदम तै बेरा नी के माथा में तोड़ी पड़ गया इसका। नौकरी कोन लाग रहा, मन्ने लागे कि मन्ने के बात सुर सुर होई दिखे। इब तो जाणा पड़ेगा खाण कमाण, कोई रास्ता टोहणा पड़ेगा, न्यू तो काम कोन चाले। मैं तड़का नहीं आ घर में जाके बैठे ही। हाँ बेटा। हाँ माँ। आज के बात होगी, इसा उदास उदास क्यूकर हो गया? उदास उदास के, मैं सुत्या पड़्या था, जांदी एकदम खड़्या हो मेरे तै, बोली नौकरी कोन लाग रहा, कड़े थारे कुड़ भी कोनी। बहू बोली? और कौन आया था अपने घर ने? अपने घर ने तो आई थी वे दो तीन मुंह दिखाई दे, बोले मुंह देखण आई जा बहू। तो आड़े आके प्रथा करनी थी के न्यू के म्हारे, म्हारा घर उजड़वाणा था के न्यू के म्हारा, दिक्कत आ गया आगे न्यू के। दो चार बात कह गई, वो सुन ली दिखा उसने। तो तैं कह दे न्यू के म्हारा ना करो, न्यू मुंह देखण आना हो ना, म्हारा ना आया करो। वो बाठे बेड़ थी, मैं जाण गई थी जिद्दे। वो आ तो गई है मुंह दिखाई घालणे, अर यो घर का नाश हो गया। मेरे तो पाछे लाग ली, चिपट रही के सुत्ती ढाल है। और मैं न्यू भी करी, उसका कूणी भी मारी, मो क्यों डोबा डोबा सै। मेरे तो समझ में कोनी आंदी, के करूँ के ना, कदे आपके घर ने ना बता देवा, घर ने बता तो करड़ाई नाचेगी मेरी तो। करड़ाई तो कोना चढ़ दिया बेटा, बड़ो लेंगे वाह, टाबर सै भी। टाबर सै बड़ो। पढ़ी लिखी सै माँ, बहुत पढ़ रही सै वा, अपने चंदे बेच के खा जाएगी। देखांगे वा भी, बड़ोई मानेगी, के करेगी। मन्ने तो इस बात का डर लगा। तेरे चाचा वाले, उन वाले किले दिखा देंगे, उसने एक दिन ले जाएगी। अच्छा, उन्हें बात सुन ली होगी, वही वो किले दिखाना में क्या होगा? दूर वो टिब्बे में सै ना, वो इन्हें बेरा कोनी, वो कह देंगे वो सै अपने किले। मेरे को काम धाम देखना पड़ा, जाना पड़ा। अर तै सै ने प्राइवेट प्राइवेट देख ले, अर एक बार लागेड़ा दिखा दे इसने ना। आजकल कोनी भी डटे, इस बात का तो अपन बेरा है सै। वो तो पढ़ी लिखी करे, वा भी नौकरी लाग जा, फार्म फुर्म भर दी रहा वा। हाँ, रूरे रहेगी तो नौकरी लाग जा। फिर वा ऑर्डर चलाओगी जमा अपना पे। ऑर्डर कोनी, वा लागे पाछे तो फिर आप चेप लेगी तने। चेप लेगी ना, ऑर्डर चलाओगी फिर आड़ा अपना पे, न्यू कोई मैं नौकरी करूँ, थम ही करो काम सारा। या भी हो सके सै। तड़के ने बेरा ना आज का टाइम के चल रहा तने, आजकल मोबाइल चल रहा है। उसने कह गए, तेरे मामा लाग रहा सै ने, हाँ। उन्हें कह दे कंपनी में लाग जाता है। मैं बात करूँ श्याम। हाँ, जी। उस कंपनी में जा लाग, और इसने मैं बड़ाऊंगी। क्यों करे? देखो, मैं ये तो जाऊँ हूँ। और किल्या का लेंगी कोई। हाँ, किल्या का लेंगी कोई वो कोनी बेटा, और बलोड़ी रखो। पढ़ी लिखी बहू सै, जे चली गई ना, चली गई तो फिर। कोई ना, मैं देखूँ, दिखा। देख, कड़े बहू देखण का मिस ले गया आई, अर आगे बहू ने सिखा गी, उसने ली सुन दे, म्हारे घर की के करड़ाई लगी। मैं तने कहूँ, हे भगवान, म्हारे तो मुंह दिखाई घालण की टाल कर दियो, अर क्या खातर आवै थी इसी चुगलखोर लुगाई। उरे बिना बात आगे न, अर म्हारे घर में बिघन करवागी, भी या बहू देखी जागी, डटेगी कि ना डटेगी। अर आजकल सुहान किसका हो सै? पढ़ी लिखी बहू इसी सोहनी दिखगी उनने तो, उनका तो लागी आग बदन। न्यू जाणी जाणू इसका तो बहू भी सुथरी आगी, इनका ना जमीन अर ना छोरा लाग रहा, अर बहू ने सिखा गी वो तो। इब के इलाज हो इस बात का कि मन में सोचूं बैठी बैठी, ना तो मर आगी, या तो बहू तो तलाक लेणी सै फेर सिखा। भाभी। बढ़िया हो गया एक नंबर का। देख, सही है, बात बन जा तो बढ़िया है। और बस डांट ले। हेलो भाभी, पेपर तो सही हो गया ना? भड़क तो होई होगी, कित गई है, कित नहीं। घर में नहीं हो, मैंने होण दे, मन्ने डर कोन लागे तेरे भाई का। लाग लिया जितना लागना था ना। मैं तो न्यू चढ़ाई करे रखे हैं। ये भगवान, पेपर तो सही हो गया। राजी होई आई सै, ऊपर देखा तो बड़गी भीतर। बतावा भी कोनी हमने तो के हो रहा है, के ना, के कर का आई हूँ पेपर में, के ना कर का आई, हम नुए चिंता करे जावा हाँ। के बहू पेपर देण जा रही है, छोरा का तो काम छूट रहा है, बहू लाग जाएगी। बहू बतावे कोनी, आपे राजी होकर आपे भीतर बड़ जा है। जमाए लखण कोनी, नुए कोनी भी माँ बाट देखती होगी, ले बता तो दूँ मैं के करूँ के ना। हम तो नुए हाँ बावले इस घर में, बस हमारी कोई पूछ कोनी। दिया ही के पेपर? हाँ, दिया ही। किसा को होया, बतावे कोनी तू तो हमने। क्यों, थमने बताई थी मेरे ते? के कोनी बताई मन तेरे ते? के कोनी बताई थमने मेरे ते? हाँ, तो बता। अरे, थमने बताया ही के है? थमने सारी रात छुपा रखे हैं, बताए। अरे, मैं क्यों बताऊं? हैं? मैं क्यों बताऊं? अरे, थमने मेरी जिंदगी नरक बना दी। थमने सोची मेरे बारे में, अक उस पर के बीतेगी? अरे के गाम जाऊं, के मुंह लेके जाऊं मैं गाम? अब के करे तेरा आदमी कि मैं कोनी तेरा घर ना पड़या है। के बीत रहे तेरे पाछे, तेरे घर में रहण रे, अच्छे पैरण ओढ़ण मिल रहा, पेपर दिया ही हो जाएगी पास, के हो गया फिर? हमने बता वो तो होऊंगी, हाँ, वो तो होऊंगी पास, पढ़ूं तो लागूंगी, ठीक। मैं तो नू जानू भाई, बहू पढ़ लिख के नौकरी लाग जा, नाम रोशन हो, सब नू कहा, हाँ भाई, बहू इसी होशियार आई है। बहू पढ़ लिख के नौकरी लाग जा तो नाम रोशन हो जा, और बेटे न पढ़ी पढ़े न खुआ दे, है ना, नाम रोशन हो, खूब नाम रोशन होगा। थारी यही सोच भरी दिमाग में। अक बेटे तो मेरे पड़े रहे और बहू कमाण लिकड़ जा। नाम रोशन तो बहू भी कर दे तो भी उसे घर का, और बेटे कर दे तो भी उसे घर का। बेटे भी लाग जाएंगे भाई, बात सारे दिन एक से कोनी लाग जाएंगे, लाग जाएंगे। मन तो कई दिन हो गए सुनते सुनते। तू सबर कर, भगवान पे भरोसा रख, एक दिन अच्छाई का भी आवेगा, इसा दिन भी देवेगा भगवान। तू भी लाग गए, मेरा बेटा भी लाग गए, नू क्यों करे कि बेटा कोन लाग रहा, कदे तो लाग गएगा। और मैं तो भगवान ते दुआ करूँ, तू भी लाग जा, मैं नू कोन चाहती मेरी बहू ना लाग गए। अरे थम रहण दो, क्यों बड़ो? मन थारी सारी बातां का बेरा है, ठीक है? बेटा, तेरा तो मन में हो रहा बहम, बिना बात का बता बड़ो के, के करांगे हम? के बालक थोड़े जितन बड़ो के राख लेंगे, हैं? तन्ने रहना, तेरी जिंदगी का सवाल है यो, हमारा किम्मे कोनी। ठीक से, मेरी जिंदगी का सवाल है, मैं अपना आप देख लूंगी। फिलहाल तुम जाओ, मेरे सिर में दर्द हो रहा है। देख्या, करा तो भला, अर होवे बुरा। सोचा नू अक बहू लाग जाएगी, क्या ली छोरा न लगा देगी, या उल्टी मार तनु के जाओ, मेरे सिर में दर्द हो रहा है। हमारा कोनी होंदा भाई सिर में दर्द, थारा अरे सिर में बहुत होगी थारी ये मीठी मीठी बात सुनते, इब कोन सुनी जा मेरे पे। हाँ, ठीक, काना में दर्द हो मेरा तो। जाओ इब। मन्ने मेरी जिंदगी खुद ही संभालनी है। संभाल ले तो, देखूं किसी की संभालेगी, मैं भी तन्ने देखूंगी। हाँ, देख लियो। हाँ, मेरे बेटे बिना जो मैं कर भी जा तो। तेरे बेटे जिंदगी संभालना, तू जिंदगी संभालेगी। पहले ही सिर में दर्द हो रहा है, ऊपर तो और चेचा करना आ गई। अब नौकरी लाग जाऊं, फिर तो इन्हें बेरा पाट जाएगा इनकी, दिन में तारे दिख जाएंगे ना सारे ने, इसने भी दिख जाएंगे, इसके बेटे ने भी दिख जाएंगे। चाय भी कोन बना के ले आ गई ना दिमाग खाण ने, मन्ने बनानी पड़ी। माँ। हाँ। वा बहू तो नौकरी लाग गई। फिर लाग जाएगी। लाग जे कोनी, अपने पर रोप झाड़ेगी, छोरा लाग गया कोनी हरी बे। और वा छोरा ने कौन जीने दे? पेपर दिया ही पेपर। हम पूछे ना पेपर की साख होया, दिन बोल थमने कोई मतलब कोनी मेरे पेपर की। मेरे तो वो बड़ो ना मन है, बतावा क्या खातर बड़ो वहाँ थे उसने, ब्याह तो कर दिया झूठ बोल के। अच्छा छोरा नौकरी नहीं लाग गया तो छोरा ने कौन जीने दे? ये छोरा ने जीण कोन दे के या जागी? के बेरा माँ बोले तो नुए है, बड़ो तो घणी सा, फिर भी वो हट के बोलना उसने तो। अपने तो घर में वो आई के बिघन आ गया। माँ, थमने हिला रखी, उनने ले और तीसरे दिन बुला ले हो। कल तो थमने सही कह दिया कि ना आया करो, टाल कर दिया करो, इब तो मान जाएगी के मैं तो नाटगी थी, मैं भाई मारे न्यू बाटे बैठन ना आया करो। मुश्किल तो घर बसया था, झूठ साच बोल के ब्याह करया था, अरे ब्याह बहू चल जाएगी तो अपनी बेइज्जती हो जाएगी। ये छोरा वाली से घणी अड़ा से। किल्ले तो मैं न्यू कहूँ थी, मोटी ब्याह में ले जाके एक दिन दिखा देवांगे। माँ, किल्ले दिखा देंगे, नौकरी किसकी दिखा दें? यो गया था उठे, बात कोनी बनी इसकी तो। के बोले? के बेरा नु कहा कि इंटरव्यू लेवे है माँ, मामा नु बोले एक बार रुक जा, 15-20 दिन पाछे बताऊंगा। न्यू तो बढ़वाएंगे 15-20 दिन, इसने न्यू कह देंगे भाई लागेगा छोरा। मैं तनु पूछूं, मैं कोई बात कोनी बेटा, तू लाग गई, वो भी लाग जाएगा, दोनों गैल लाग जाओ, दोनों कमा लियो, अच्छी बात से। जन बोली, हाँ, मेरी कमाई की बाट देखे जाइयो थम, अपने बेटा पे ना कमवाइयो। इमा किसका चल जा छोरा, ना ही कर मामा नौकरी लिखी तो। इसके फूक लाग गई। बस उस दिन माँ बड़ो कर गई वे काम। तो वो बड़ो गिर मन तो दिखा और भी कोई बड़ो है इसने। हाँ, पावा गई बाहर ना जा है, कॉलेज में जा, पेपर देण जा, के गाल में कौन मिल जा, कौन बता दे। बात यह है, किसी ने बका दिया। देखी जाएगी माँ, चिंता तो हो रही है बका के ने, और इसने एन कर दी, अरे कोई न कोई फटिया में चढ़ावेगा इसने। माँ, इसने आप तो कौन दिखा भी तेरा आदमी से ना कमांदा, तड़का कमा देगा, आज कोनी दो काल हो जाएगे, तो अच्छी तरह तो बोल ले, फिर छोरन ते जमाई नू रखा ताने होया। न्यू भी बेरा से, आजकल से ने पढ़ी लिखी नौकरी आले ने दूसरी में ले जाने ने तैयार रहे। तैयार तो सही माँ। और कोई न कोई छोरा अपन बेरा से इसने देख रख्या हो, कोई न कोई छोरा। के बे माँ, इसी तो लागे तो कोनी नु तो, बस जवान के थोड़ी सी नौकरी, नौकरी खातर हंडा गिन तो आपे देख लेंगे इसने। और इसने तो मन तो इसा लागे से, अक छोरे ने प्राइवेट में लगा के इसने गेली घाल दिया। माँ, देखा करांगे कि मैं तो जे मानने तो वा मेरे धोरे तो आंदी है कोनी, 3-4 दिन हो गए। बस वो दिन पीछे किसे तो कोन बोलती, ना दावा बोल्या करते, प्लाट में भी काम कर लेंदी ना, तो काम करे भी ना बोल रहे, बस कॉलेज में चली जा, राज है, पेपर भी हो। घर का भी नजर लगा गई वे लुगाई री, बहू का भी आ घेर गई। हाँ, सारे काम कई कर गई तो। बुरी नजर लगा गई पूरी, घर पर जमा हा घेर गई। माँ, कितने आख तो बचा तो। इब करा के, के करे माँ? माँ के करे? मैं तो जाणू मतलब बहू लाग जे, कोई बात कोनी, हम तो नू भी ना कहंदे भी कमाई हमने दे तू, फिर लाग तो जा। वो तो पहले डठोरे दिखाण लागी भी ना लागे। तो मेरे तो सिर दुखा है, मेरे तो सिर में दर्द हो रहा, चाह भी कोनी बनाएगी। आगे बोल गई थी उदी नै, या पां दाबण लग गई ना, जिद्दे कह दी थी उसने। हाँ, तो इसने सुन ली। हाँ, ये इसी सोहनी बहू भी लिया है, तम तो तार छोरा भी कोन लाग रहा, जमीन भी कोन। माँ, ये तो बहू ने देखना चाहिए भी, घर का रंग ढंग आपका आदमी का, और जो ना है अगली ने उरा रहना, तो अनु ये करे। देखा कोनी पढ़ी लिखी आजकल, ये तो काम तो खराब हो गया। इस ताचित कोई अनपढ़ लिया वहां ने। माँ, ले मीठा मुंह कर आज तै। क्या हो गया बेटा? भाभी, नौकरी लागी सरकारी बैंक में, मैनेजर लागी है, 90,000 रुपये तनख्वाह है, ज्वाइनिंग लेटर आ गया आज उसका। अच्छा। हाँ। तो भाभी मेरे धोरै कोनी आई सै इब्बे तो। तो भाभी ने बेरा ही कोनी, मैं पोस्ट ऑफिस में तो आया हूँ। ए भाई, वा तो चार दिन हो गए, बोलदी ए कोनी, मेरे धोरै कोनी आंदी। बोलदी क्यों कोनी? बढ़िया बात सै, नौकरी लाग गई भाई ना। ये तो बहुत सुथरा काम होया, ले लाग गई तो फिर छोरा तो लाग गा। ये पेड़े ले आया हूँ, अपना सारे पड़ोस में बंटवा दिए। पड़ोस में के बंटवा दूंगी, पड़ोसन तो फिर बकावेगी उसने। तो तय बात यही है ना, उन्हें जरूरी थोड़ी ना माँ भेजना। तू पड़ोसियां का नाम ना लिया कर। ठीक सै तो माँ। पड़ोसियां ने रांद काट दी उस दिन, वो बका गई। मन्ने कोन बेरा थारा के चाल है, मैं बता दिए घर ने सारे तै नू नू भाभी लागी नौकरी। अच्छा, बता दूंगी। हाँ, मैं जाऊँ। ठीक कर आयो काम देवी माँ ने, बता तो के दूंगी। वा तो म्हारा रहेगी जद बता दूंगी ना, के बेरा रहेगी, कोन रहेगी। पेड़े किसने अच्छे लागे? पेड़े तो जद बांटूं अर मेरा छोरा नौकरी लागा अर। मैं तो बताऊं, माँ राजी हो जाएगी आंटी। बाय। हाँ बेटा। बोलो जी, हाँ, नौकरी लग गई मेरी। ए माँ, मैं कहूँ कि एक दिन लग गया मोनी। क्या हो गया? मन्ने तो बता दो। नौकरी लग गया। नौकरी लग गई मेरी। बहुत अच्छी बात है। नौकरी था ना कि मैं कोन करे, कि मैं कोन करे, देख आज नौकरी लग गया मैं। सही है, लाग गए तो। मेरा बेटा, तू तो मेरे तै बोली ए कोन थी उस दिन, तू लागी उस दिन तो, आज तो खुश होगी होगी। माँ खुश क्यों ना हूँ? नुई थोड़ी न गए हैं नौकरी पे, कितनी गैल लगी हूँ जिद गए हैं। ए बेटा, गैल लागण का तो के सै, इसका मामा लाग रहा था। नौकरी भी लगी माँ। नौकरी की इसका ही आज बेरा पाट्या मैंने। बूढ़ी लुगाई, बूढ़ी लुगाई के धोरै कौन एक बार में अपने घर में दो दो खुशी आ गई, मैं कहूँ थी इससे बेटा सबर कर ले। भगवान दे जब हाँ। बहुत दे दे है, नहीं तो भगवान सब किम ले ले है। मैंने इस तक आई थी, मामा सबर कर ले, सबर का फल मीठा बहुत होवा है। देख ले आज सबर का फल कितना हो, फिर इनको समझ कोनी आई, माँ आई बागी। इसमें सबर का फल के करेगा माँ? ना थोड़ा सा ना थमने कही और ना ही न कोशिश करी। ठीक। इब तो राजी है। हाँ, तो इब तो राजी होऊंगी। बस तो राजी हो। इब तो दाऊ रह ली घर में। तो घर ना तो मैं जिद भी रहा करती। बेरा कोन कि मैं किम ज्यादा है वो। इज्जत पास मार तो होश धोळे हो गए थे। ना माँ, सही, सही। लुगाई लुगाई ना मान्या करो बात है। हाँ, दोनों लागे, कोई बात कोनी, दोनों बाटे बैठ के जांदे रहे सै, घर का बर्बादी उठवा दे सै दुनिया। किमी ना करया करो, आपका घर ना काम करो, दोनों नौकरी करो, हम करांगे। इब नौतन ना जाने की जरूरत कोनी, मैं आपे कमा लूंगा। ठीक सै, अपने घर ना रही तो आराम तो मैं मेरी नौकरी नू थोड़ी छोड़ूंगी। ना भाई, कोई बात नहीं, जाऊंगी मैं तो। मामा, कोई बात तड़कन गांव में अड़ोसी पड़ोसी नु कहेंगे, देख, बहू को नौकरी करवाओ, ये बात नहीं कहेंगे। अरे, दो जने लिकड़ोगे ना घर ते, तो दुनिया न्यू भी जानेगी, या कितने तो दोनों लाग गए। बहू बेटे दोनों सरकारी लाग गए। और गाड़ी ले लियो ही बेक। मैं गाड़ी गुड्डी देख, ऊपर वाले की मेहर है, सबके मिल जाएगी। अरे तो गाड़ी तो ले लियो, एक आधी बारी मन्ने भी ले चालियो गेली। सबके मैं आप क्वार्टर ले लियो उठे। ना क्वार्टर कोन ले, अपना घर ना कितने छोड़े कोन। चलो ठीक सै, इब जो कि मैं अखिल तो बता दे, हमारा अखिल सै कोनी। वे बाहर जा रहे हैं। दे के गया था मैंने। हाँ, तो बाहर जा रहे हैं वे तो। आपके दोस्तां बांटण गया वो, और उसमें अखिल इसका ठीक सै भी अपना आराम तै रहिए। ठीक सै, तुम बैठो, मैं थारे खातर किम बनाऊँ हूँ, आ जाओ सारे जने। हाँ, तो बहुत बड़ी खुशी हुई। हाँ, चलो।